देखती रहता हूँ सपने तेरे। ए ले, ले चाय। अरे ए ले ले चाय, बोलत हँव, कब के चिल्लात हँव कुकुर असन। अरे ए ले ना, जल्दी पियो, रोपा लगाए जाना हे जल्दी। मोर करा खेत वेत के नाम मत ले कर, जाए के तो बहुत दूर के बात हे, समझ गए? अरे खोजे में बनिहार नहीं मिलत हे, अउ का घर में रह के तैं खटिया टोरबे? कै ठन खटिया टोरे हँव तो तेला तो बता। वैसे भी ना मोर बाबूजी ह 25,000 के दीवान दे हे, समझ गए ना? दीवान ला तो दे दे हवय, लेकिन तोर दिमाग ला नहीं दे हे। एला तीजा म जाबे ना, धर के लाबे। काबर लाहूँ? सगरी चीज ला तो ला के दे दे मोर ददा ह, भारी अउ एक ठन दिमाग बर बड़ा कहत हवय। हे भगवान, कुकुर, बिलई, हाथी, घोड़ा सब ला दिमाग दे हस, लेकिन एला दिमाग दे कइसे भुला गे? अरे, एकरा नहीं सुनय तुँहर आवाज ला भगवान ह। त कइसे सुनही वो? ओकर बर ना तुला ऊपर जाए बर लागही। अच्छा काम करे कहत हस, हैं? चल जल्दी खेत कोती चल। तेजस्वी लोग हैं हमारे। चल, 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 चल। तेरे बिना नहीं जीना रे। चल, चल, झोरा पर धर। 10 ठो सामान को मैं निपोर नहीं धरेगी, गांव के लोग देखेंगे तो क्या कहेंगे? और तुम्हार बेइज्जती होही तो मैं सही सकत हूँ का जी, बताओ। वाह रे मोर चपका मुँह के, ओइसने काम बूता मन संगे म करके नहीं देखाते, भारी इज्जत वाले कहत हे। अरे चल ना, धर के चल ना। धर देला तान। ये पगला, अरे पगला रे पगला रे। मोहे के हवा बोहा देते खाली। 36 लाख के पोलका। ए मोला मोहिना रे संगी, हिल जुली रेंगना हातो। अरे नहीं वो, तैं भाजी तोड़े लाए हस कि थरहा उखाड़े लाए हस? थोथुआ हाथ के। ज्यादा पेचर पेचर करोगे तो निपोर नहीं करेगी, अउ मैं एको कनी काम छोड़ छाड़ के रेंग दूंगी अपन घर। अरे करत ठीक हस तैं हा, लेकिन तैं थरहा उखाड़े लाए हस कि भाजी तोड़े लाए हस? अरे करना हे त कर, नहीं तो चल जा घर कोती। नहीं तो जात। अरे मजाक करत रहे, मजाक करत रहे। चल, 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 लगा लग, लगा लग। साले एक तो घाम टिपटिपावत हे, तेमा मोर दिमाग खराब हवय। अरे जल्दी जल्दी कर ना वो। दबा दे। होत भी असन पूरे करत हे भाई, माँ कसम। मैं कोनो मशीन वशीन नो हँव, समझ गए ना, जो एकदम फास्ट करँव काम ला, दिन में छेती छेती करत रहे। अरे जइसे मुँह ह चपड़ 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 चलत ना, ओइसने कहूँ हाथ ह चलतिस त अब ले साले पूरा लग जा रहितिस। काम काज करे नहीं सकत हँव त खेदार देना भाई खेत ले मोर। काबर लाग लाए। वाह रे जांगर चोट्टी। चल ठीक हे, थरहा हो गे, चल लगाबो मा। चल जल्दी चल। गुलाबी होगे तोर गाले हा गोरी वो कर लेना तई। अरे, वाह, दुरिहा म चल दिस, मैं इहिच में हवं। ओइसने कोनो रोपा लगाही? ए कोती आ, तैं इहाँ रोपा लगाए धुन का करे ला हस? मैं हा इहाँ गार्डन घूमे आए हँव, देखत नहीं हस, चारों तरफ हरियाली छाए हे तेला। अरे, ठीक से कोई काम ला करबेच नहीं करे अउ। ठीक से कर चल, समझ नहीं आवा यार, एखर बात हमें। जब तोला कछु चीज के पता ही नहीं हे, त खेत में का करे बर धर के लाए हस मोला, तेला बता, हैं? अरे, मैं बहुत बड़े गलती कर रहे हैं भाई, सच्ची में। एत्ता कन पइसा ल बर्बाद कर डारे हस, त अब का मिलत हे तोला पछता के, तेला बता, हैं? अरे, धान बो के नहीं पछतावत हँव मैं, तोर से बिहा करके पछता गे हँव। साले मोरे नसीब में लिखे रहता है। अपन ती के बात हे ना, मोर ती झन ओधा, समझ गए ना। और वैसे भी मोला अति जोर से भूख लागत हे, मैं जात हूँ भात खाहूँ। अरे, खाना खाबे? अरे, खाना खाहूँ कहिके कहे हवं, ककरो मर्डर करबे नहीं कहे, जो मोला ऐ करके करत हवस बड़े। एक मुठा थरहा लगे नहीं है, अउ तोला भूख लगे ल धर लिस। अरे, अब भूख लागत हे त लागत हे भाई, अब मोला शौक थोड़े लागे हे कि मोला भूख लागे हे अइसे कहिके। अरे, एक मांग ला तो कर ले वो, तेखर बाद फेर खात रहिबे। का? एक मांग ला करके खाना खाहूँ? कोनो ठेका वेका नहीं ले हवं मैं, समझ गए ना? तोला खाना हे त आ, नहीं खाना हे त रहिए करा। धीरे धीरे गोरी दिल ला करे तैं चोरी, मन ला मोर मोहे रानी तोरे मीठ बोली वो। साले पूरा पसीना पसीना हो गया। सुन ना जी, एक ठो मैं बात सोचे हूँ, गुस्सा नहीं होबे त बताहूँ। हाँ, का बात है, बता, बता। मैं सोचे हूँ, अब तैं त घाम म कुकुर बिलई कस एकदम हटर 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 दिन भर कमात रहिथस, अउ कोनो साल धान मिलिस त मिलिस, अउ नहीं मिलिस त जय राम जी। तेकर ले एक चीज बताओं तोला। हाँ, बता, बता। बताइस देंव जी। हाँ, बता, बता ना। बतात हूँ। अरे, बता का था मैं, हाँ, जलेबी असन पूरा घुमावत हस भारी। जो बोलना है बोल। तो मैं ए कहत रहे हूँ कि तैं खेत मन ला बेच दे। का? खेत ला बेच दो मैं, हाँ? जबरन के? अरे, मोर पूरा बात ला तो सुन ले करा मोर स्वामी। बता। पूरा खेत ला बेच देते, एक ठा घर बनाते मस्त, अउ एक ठा साड़ी दुकान खोलते मस्त एकदम। कैसे लगिस मोर आइडिया? अच्छा, तो ऐसे घुमा उमा के गोल मटोल करके मत बता, सीधा बता दे कि साड़ी दुकान खोलना है करके। हाँ। हैं, अउ ये खेती किसानी छोड़ दो। अरे, हमर बाप दादा पुरखा मन के सब जाता है, एमन एक घतो किसानी कभू ना भूखा नहीं मरन धकाय, लेकिन ये दुकान पानी खोलबे, वो पूरा एक घत घाटा हो सके, लेकिन खेती किसानी घाटा ही नहीं हुआ है। समझे बात ला? अरे मोर भोकवा नहीं तो, एमा दू ठन फायदा है, तेकरे बर ए दुकान ला खोलबो कहिके कहत हूँ, समझे? अच्छा, अउ? का फायदा बताओं? देख, जेन साड़ी ला मैं आने दुकान में जाके लेथंव, वो साड़ी ला मैं हमर दुकान में लहा। लेबे? आज पहिनहा, अउ कल फिर तैं वो साड़ी ला पैक करके बेच देबे। महीना में ना 10-10, 20-20 हजार हमन ला मिलही। मस्त घर बैठे साले ला एकदम ऐशो आराम से अपन जिंदगी काटबो, खाबो, पीबो मस्त। वाह रे तोर दिमाग, वही काम ला तैं काम बूता म लगा रहिते, तब ले कहाँ से कहाँ रहिते, कतका फायदा होतिस हमन ला। सही बात ला कहिबे त महाभारत सुनाए के चालू कर दे। चल रे दादू, घर जाबो भइगे। तोर बाप के सारा के का? अरे, कोन ए महाभारत सुनात हवय? मही साले चोदू टाइप के बैठे हंव। हट, बहुत भगत हंव।